अस्सलाम वालेकुम नाज़रीन, इस्लामाबाद मां सिंध टीवी न्यूज़ जे प्रोग्राम राजधानी टाइम सां गॾु हाज़िर आहियां अता राजड़। नए साजो के प्रोग्राम में ॿीहर ज़िक्र कंदासूं कराची जी मौजूदा सूरत हाल जो ऐं उन सूरत हाल सां लाॻापियल ॿिया मुख़्तलिफ़ सवाल आहिनि, उन्हनि जो बि ज़िक्र थींदो असांजे हिन प्रोग्राम में। मूंखे जॉइन कयो आहे सिंध टीवी सथ जे हिकिड़े असांजे तमामु पुराणे साथारी जंहिंसां गॾिजी असां सिंध टीवी में कमु कयो। उन खां सवाइ सहाफ़ी, दानिश्वर, कालम निगार ऐं हिकिड़ो नाले वारो वकील बि आहे कराची जो, जनाब जावेद काज़ी साहब। कैसो तव्हांखे भलीकार चऊं था प्रोग्राम में। पहिरीं दफ़ा गॾु कमु कयो काफ़ी अर्सो पाण सिंध टीवी में, पोइ तव्हां वरी वकालत वारी फील्ड हलिया वियो, कराची में रहो था, सहाफ़ती नज़र सां बि तव्हां ॾिसो था कराची जी सूरत हाल खे, हिकिड़ा वकील आहियो त क़ानूनी नज़र बि आहे तव्हांजी कराची सूरत हाल ते। जेका सूरत हाल मुशरफ जे दौर खां जेकॾहिं असां ॾिसूं MQM जीअं वधी विझी, जीअं उनखे जनरल मुशरफ प्रमोट कयो, उहा सॼी हिकिड़ी सूरत हाल अलॻि आहे। पर पाकिस्तान पीपल्स पार्टी जी इताद शुरू थियो आहे 6 सालनि दौरान कराचीअ में जेका बदअमनी जी बाहि जेका ॿरी आहे, पाकिस्तान पीपल्स पार्टी गुज़िरियल 5 साल बि इक़्तिदार में हुई, हाणे बि इक़्तिदार में आहे। गुज़िरियल जेके 5 साल हुआ उन में MQM इतादी हुई, हाणे MQM ॿाहिरि आहे। MQM ॿाहिरि हुजे, MQM हुकूमत अंदरि हुजे, सूरत हाल असां ॾिसूं था त सेम रही आहे कराची जी, माज़ी में बि ऐं हाणे बि। उनजे पोयां तव्हांखे जेकॾहिं असां चऊं असांजे नाज़रीन ताईं पंहिंजो तजुर्बो तव्हां ॾियो सहाफ़ी तौरु, हिकिड़ो लायर तौरु, तव्हां जेकॾहिं मुख़्तसिर लफ़्ज़नि में कराची जी सूरत हाल जो तजुर्बो करणु चाहियो त छा तव्हां चवणु चाहींदो? कराची जो सभ खां पहिरीं ॻाल्हि त मुख़्तसिर तजुर्बो करणु सवलो बि कोन हूंदो, पर उनखे ईअं चई सघिजे थो मुख़्तसिर त कराची बदअमनी जी जेका आहे सा जेका डायनामिक्स चइजे, मैकेनिज़म चइजे या माहियत चइजे, उहो सॼी पंहिंजी हिकिड़ी अहिड़ी नफ़्सियात, अहिड़ी मैनिफेस्टेशन करे चुको आहे जंहिंमें हू शहर हाणे बदअमनी में ई पलबो, बदअमनी में ई रहंदो ऐं इन बदअमनी में पंहिंजा तौर तरीक़ा जेके आहिनि से उहे ॻोल्हींदो रहंदो आहे। अगरि थोरो आउं हुनखे ईअं करे ॾिसां त का बि सियासी तंज़ीम जेका कराची में कमु करे थी या अता खे शौक़ु थी पियो पंहिंजी का सियासी पार्टी वग़ैरह ठाहिण जो, त उनखे कराची में हिकिड़ी पंहिंजी मिलिटेंट विंग ठाहिणी पवंदी। पर हाणे ॻाल्हि इहा कान्हे त मिलिटेंट विंग ॻोठाइणी पवंदी, पर हाणे सभिनी पार्टियुनि खे कराची जे अंदरि पंहिंजूं मिलिटेंट, माना हाणे पार्टियूं जेके आहिनि उहे के हिकिड़ा इंडिपेंडेंट माण्हू कोन था हलाइनि पिया जिन जे असर हेठि मिलिटेंट्स रहंदा हुजनि। हाणे उहो केसि ताईं आहे त मिलिटेंट्स टेक ओवर करे चुका आहिनि पंहिंजी पार्टियुनि खे, उन मैग्नीट्यूड ते, उन ग्रेविटी ते या उन जी स्केल ते को सेपरेट आर्ग्यूमेंट करे सघिजे थो। पर हींअर सभिनी पार्टियुनि जे अंदरि उनजो मुसल्ला जेके विंग्स आहिनि उहे डोमिनेट करे चुकियूं। कुझु वरी पार्टियूं अहिड़ियूं आहिनि जिन जी माना पूरी जी पूरी माहियत आई सिर्फ़ु गोली ऐं गोली, पोइ उहे एथनिक कॉन्टेक्स्ट में हुजनि या उहे मज़हबी कॉन्टेक्स्ट में। हाणे नओं मज़हबी जेको रुझान आयो आहे जंहिंमें तालिबान चवनि था आया आहिनि, जंहिंमें शिया एंटाई शिया फैक्टर्स आया आहिनि, उन में लसानी तौर ते कराची पूरे पाकिस्तान जो तमामु डाइवर्सिफाइड शहर आहे ऐं इन जेतिरो डाइवर्सिफाइड शहर जेको आहे सो हींअर पूरे पाकिस्तान में को बि कोन्हे जिते पाकिस्तान जे हर क़िस्म जी जेका बि एथनी आहे, विंदे हुंज़ा जा गिलगित जा लखे माण्हू उते रहनि था पिया, हज़ारा जा लखे माण्हू उते रहनि था पिया। ख़ुदि पठाण त माना कराची में सभ खां वधीक आहे या ॿिए नंबर ते आहे। ख़ुदि इंडिजिनस उतां खे जेके सिंधी आहिनि उहे लखे आहिनि, उन्हनि जी का माना बिला तइदाद कान्हे का। ईअं जेके हिंदुस्तान खां माइग्रेट थी आया उहे आहिनि। हाणे उन पूरी डायनामिक्स में असां ॾिठो त हिकिड़ी त हुई, हिकिड़ो नेचुरल हो जेको जहिड़ो थियो पिए। हिकिड़ी जेका असां पावर पॉलिटिक्स जी कॉन्स्टेंट कराची जी रही आहे, असांजे पंजाब जी जेका साॼी धुर जी जेका बि पॉलिटिक्स रही आहे उन सां कराची जी साॼी धुर जी जेका कराची मजमूई तौर ते पाकिस्तान ठाहींदड़नि जो शहर आहे जेके बि हिंदुस्तान खां आया, त उनजो हिकिड़ो फितरी अमल हो जेको आहे सो कराचीअ में। पर कराचीअ जे अंदरि जेको माइग्रेंट आयो उहो को सिंधी स्पीकिंग कोन हो।
जी हितां सिंधी स्पीकिंग बि हो, पर उनजे निस्बत जेको हिंदुस्तान मां हिते आहे उहो सिंधी स्पीकिंग कोन। जंहिं त पंजाब में जेको पंजाब मां आयो ईस्ट पंजाब, उहो पंजाबी स्पीकिंग हो। त उहो माइग्रेंट पंजाबी जेको उहो उन में मियां नवाज़ शरीफ़ साहब बि अचे, त उही बि माइग्रेंट आहे। सॼी पूरी पंजाब ज़ियाउल हक़ जेको आहे सो माइग्रेंट पंजाबी हो। उन पूरी माइग्रेंट पंजाब जेको आहे ईस्ट पंजाब खां जेका जालंधर सॼो सॼो मुस्लमाननि जो मेजॉरिटी शहर हो, हेॾे हलियो आयो। लाहौर 60% हिंदुनि जो शहर हो, होॾे हलिया विया। त ईअं जेका माइग्रेशन जेका थी, त हीअ जेका राइट विंग साॼी धुर जेका महा पाकिस्तानी जेका नरेटिव हुई, हिकिड़ी पंजाब जे अंदरि हुई, ॿी जेका आहे सा कराची जे अंदरि हुई। उनजो हिकिड़ो फितरी इतिहाद रहियो। उन्हनि वरी एंड अप छा में कयो, उन्हनि जमहूरियतुनि सां उनजो को बि ठार न हो। सही जमहूरियत जेके हुयूं उहे वरी लाइफ लाइन हुयूं असांजे उन जूं जेके हितां जूं इंडिजिनस क़ौमूं आहिनि, उहे सिंधी हुजनि, उहे सराइकी हुजनि, उहे बलोच हुजनि, उहे पंजाबी इंडिजिनस हुजनि, उहे पख्तून हुजनि, उहे हज़ारा जा माण्हू हुजनि। त उनजी डेमोक्रेसी जेका आहे सा लाइफ लाइन आहे। हिननि जी डेमोक्रेसी लाइफ लाइन न आहे। हिननि खे लियाकत अली ऑब्जेक्टिव रेज़ोल्यूशन ते तमामु घणो अॻिते छिके आयो। उन ऑब्जेक्टिव रेज़ोल्यूशन जे जेको उनजो जेको सेंस हो त हितां जे माण्हुनि खे, हितां जे मुक़ामी माण्हुनि खे माना इक़्तिदार में हिसो न आहे ॾियणो। उनखे टेक ओवर कयो क्राइसिस खां पोइ, ज़बरदस्त क्राइसिस खां पोइ। त जेका माइग्रेंट जेको हिंदुस्तान खां आयो, उहो पाकिस्तान जो लीडर हो मुस्लिम लीग में, उनखे टेक ओवर कयो मिलिट्री एस्टेब्लिशमेंट। उनखे टेक ओवर कयो पंजाब जी ब्यूरोक्रेसी, जंहिंमें गुलाम मोहम्मद हो, जंहिंमें असां वारा चौधरी रहमत अलाई वारा हुआ। जेका पोइ उन कमज़ोर थिया त उन्हनि अयूब ख़ान खे एज़ अ डिफेंस मिनिस्टर आंदो। पोइ अयूब ख़ान खां पोइ इस्कंदर मिर्ज़ा खां पोइ वरी अयूब ख़ान हुनखे टेक ओवर कयो 30 ॾींहंनि जे अंदरि। ईअं कंदे कंदे जेका आहे सा हिकिड़ी सिविल ऐं मिलिट्री ब्यूरोक्रेसी पाकिस्तान जी। त वरी उन्हनि सां जेको कराची जेका आहे सा हिकिड़ी अलाइनमेंट थी, उनजी जेका आहे सा पर जेकर तव्हां जेका ॻाल्हि कयो पिया त का बि धुर हुजे हुते सियासी धुर या का बि क़ौमियत कराची में, उहा तेसिताईं सर्वाइवल उनजो मुमकिन ई कोन्हे जेसिताईं उन वटि का मिलिटेंट विंग न हुजे। हिन करे कराची में तव्हां हाणे असां तसवुरु नथा करे सघूं त उते का पुरअमन सियासी का तहरीक हली सघे या का बि धुर का बि क़ौमियत उहा पुरअमन तरीक़े सां कराची में रही सघे। इहो मुमकिन हाणे न आहे रहियो। इहो मुमकिन हाणे न आहे रहियो। पर असां थोरो पहिरीं पाण थोरो पंहिंजी पुराणी ॻाल्हि खे कंक्लूड करे हिन ॻाल्हि ते अचूं त ॾिसो न, उनखां पोइ उहो उतां जो जेको कराची हिंदुस्तान जेको दोस्त आयो, तव्हां ॾिसो असांजे वक़्त में उर्दू जर्नलिज़म बि हूंदो हो, जंहिंमें सिफ्ते हसन बि हूंदो हो, जंहिंमें फैज़ अहमद फैज़। हाणे सॼो उर्दू जर्नलिज़म जो जेको पूरो राइट विंग जेका आहे साॼी धुर जी बि इंतिहाई माना अल्ट्रा राइट विंग, तालिबान अची वियो आहे, अची वियो आहे। उन में कराची पंहिंजी अलाइनमेंट जेका वॾी जेका असां ठही वरी मुशरफ ज़माने में अची वियो। त मुशरफ जेको आहे सो कराचीआइट हो, लियाकत अली ख़ान खां पोइ उनखे ऐं उनखां पोइ उन कराची खे उनखे पूरो एस्टेब्लिश कयो। पर ॻाल्हि इहा आहे त डेमोक्रेटिकली उनजो एॾो वॾो पावर, ठीकु आहे, कराची खां माना जेको बि आहे उनजो हिकिड़ो पूरो वॉल्यूम ऑफ जेको डेमोक्रेसी में खटनि था पिया कराची जा रिप्रेज़ेंटेटिव पार्टी आहे मुतहदा क़ौमी मूवमेंट जेका महाजन नेशनलिज़म जी ॻाल्हि करे थी पई, ऐं जंहिंमें ॿ राया न हुअणु घुरिजनि। उन्हनि खे सिंध तोड़ण सां बि हिकिड़ो जेको आहे सो इंट्रस्ट आहे, ऐं उहो इहो बि चाहिनि था त महाजर खे मुहाजिर करे रखियो वञे, त जीअं असीं वरी जेको आहे सो महाजरनि ते उहो होल्ड रखूं। मिसाल तौर जो जहिड़ो आहे, जतोइन जी ख़ुशी सुठी ॻाल्हि आहे, जतोई सरदार लाइ त इहो जतोइन सां महरनि जो जहिड़ो हुजे त जतोई सरदार ॾे छिकजे। बिरादरी सॼी तीअं महरनि जी बि सरदार जी ख़ुशी हूंदी त इहो माना इहे महर जेके आहिनि जतोइन सां बि, पर इहो फ्यूड ई ख़तमु थी वञे त सरदार जी सल्तनत का आलिया ख़तमु थी वञे। बिल्कुलु तहिड़ी तरह सां ख़ुदि जेका महाजर क़ौम परस्ती आहे उहा ख़ुदि लाइफ लाइन थी ॾे असांजी सिंधी क़ौम परस्तीअ खे। सिंधी क़ौम परस्ती जो बि को डेमोक्रेसी सां को एॾो को सेंसिटिव सचो जेको जेन्युअन सिंधियुनि जो इशू आहे डेमोक्रेसी, उन सां हुनजो को वास्तो कोन्हे। ईअं एथनिक लसानी तरीक़े सां हिक ॿिए खे हलाइनि था पिया। कंहिं ज़माने में सिंधी क़ौम परस्ती जो पंजाब सां टसर हूंदो हो, पर हाणे माना मुतहदा ऐं सिंधी क़ौम परस्त थी पंहिंजी जाइ ते पिया। हाणे उन पूरे कंटेक्स्ट में कराची में जेका मुतहदा पॉलिटिक्स कई उहा क्लीन इहे सॼे इन ई चकर में हाणे उहे साॻी पॉलिटिक्स ते ॿिया दोस्त लही आया, बलोच लही आया, अमन कमेटी वारा। उनमें जेके बि उते जी पॉलिटिकल धुरियूं आहिनि, ANP लही आई, उहा कराची जे कॉन्टेक्स्ट में एथनिक पार्टी आहे।
ANP जो जेको पाण वटि जेको हिस्टोरिकल जेको बैकग्राउंड जेका आहे उहा ANP हींअर KPK में बि कान रही आहे, पर KPK में वरी बि जेका नेशनलिस्ट हुनजो प्रोग्रेसिव आहे त हुते कराची में हुनजो, पर हाणे ख़ुदि उहा ANP खे बि सुपरसीड पियो कयो वञे पठान में। हाणे पठान में तालिबान कल्टिवेट पियो थिए, उहो वरी अल्ट्रा राइटिस्ट आहे, उहो बि सॼो इहो पियो करे। हाणे उन में जीअं त कराची जेको आहे सो इकोनॉमिक हब आहे, उन में इकोनॉमिक एक्टिविटी तमामु घणी आहे, उन इकोनॉमिक एक्टिविटी जे करे उते तमामु वॾा सरमाएदार रहनि था। हाणे उन में स्टेट फेल पई थिए, भई जॾहिं मिलिटेंसी ॾे निकिरी आहे त स्टेट फेल पई थिए। ऐं ख़ुदि पाकिस्तान पीपल्स पार्टी पंहिंजे 5 सालनि में वाज़े तौरु ॿुधायो आहे त हुनखे को बि सरोकार न आहे अमन अमान ॾियण सां। धाड़ियल अची विया आहिनि, अॻुवा जो तमामु वॾो बिज़नेस थी वियो आहे, डॉक्टरनि जे ॿारनि खे खयों थो वञे पियो, जेका बि धुर ॾिसनि था पिया पैसे वारी आहे हुनखे। त हाणे एक्सटॉर्शनिज़म जेको आहे, जेके पाण भताखोरी चऊं था, उहो तमामु तेज़ी सां, ऐं अगरि जे कंहिंखे इलीगल टैक्स चओ उहा भताखोरी आहे, कंहिंखे लीगल चओ उहा टैक्स आहे। जॾहिं टैक्स कलेक्टिंग अथॉरिटी स्टेट कमज़ोर थी चुकी आहे, ऐं जॾहिं उहे जेके सरमाएदार जेके एतिरी टैक्स कोन था ॾियनि पिया, त ही नो एक्सटॉर्शनिज़म अची वियो। ऐं ख़ुदि सरमाएदार खे उभारो खाए थो किथे किथे, त हिनखे भतो भतो ॾेई जान छॾाइजे ऐं असीं पंहिंजो कमु कयूं। असीं गवर्नमेंट जो टैक्सूं खाईंदासीं, सही छा इहे कुल्फ हणंदासीं लाइट वारनि खे, इहे जितां चोरी कंदासूं, या सेल टैक्स खाई वेंदासूं, या ॿियूं टैक्स खाई वेंदासूं। ऐं पाकिस्तान दुनिया जो बदतरीन मुल्क आहे जंहिंमें टैक्स टू GDP रेट जेको आहे सो अराउंड 8% आहे, 9% आहे, न हुअणु बराबरि आहे। हिंदुस्तान में 18% आहे। स्वीडन जहिड़ा शहर दुनिया जा वॾा वॾा जेके वेलफेयर स्टेट, उन में 50, 60, 70% जेको आहे सो टैक्स टू GDP रेट आहे। त पाकिस्तान माना सम्झो त हिकिड़ा उहे चोर आहिनि जेके टैक्स चोर आहिनि, हिकिड़ा उहे चोर आहिनि जेके टैक्स चोरनि खां पंहिंजी गुंडागर्दी सां टैक्स वठनि था पिया। ऐं जेको आहे सो उन में एक्सटॉर्शनिज़म जेको आहे उहो हाणे किन महाजर क़ौमियत में वञी पंहिंजो रिफ्यूज वरितो आहे, पर हुनजी महाजर क़ौम सां का बि सिंसियरिटी न आहे, हू एक्सटॉर्शनिस्ट आहिनि, माना भताखोर आहिनि। किन बलोच नेशनलिज़म में वञी उते लियारी जे हिसाब सां पंहिंजो रिफ्यूज वरितो आहे, पर उनजो को बलोच क़ौम परस्ती सां तालुक़ु न आहे, उहे एक्सटॉर्शनिस्ट। के वरी सिंधी क़ौम परस्त बि आहिनि, उहे बि प्लाटनि ते कब्ज़ा कनि था, प्लाटनि जी कब्ज़ागिरी में वञनि था पिया। उनखे यानी कि का बि पॉलिटिकल एक्सप्रेशन जेको आहे उहो भताखोरी, लैंड माफिया, टैंकर माफिया, गुंडागर्दी, टारगेट किलिंग, कॉन्ट्रैक्ट भञणु, कॉन्ट्रैक्ट, त हिकिड़ी पूरी जी पूरी कराची खे अगरि ईअं ई 5 साल छॾे वियो त पोइ आउं सम्झां थो कराची पूरे पाकिस्तान खे लपेट में वठंदो, ऐं हिकिड़ी वॾी बदअमनी ऐं तमामु वॾी बदनामी जेका आहे सा उन में इंतिहाई अफ़सोस सां पाकिस्तान पीपल्स पार्टीअ जो बिल्कुलु को बि गैर संजीदा, गैर सिंसियर, उनजी का बि सिंसियरिटी न आहे। जंहिंमें कायम अली शाह साहब तमामु मोहतरम, तमामु सुठो माण्हू, एज़ अ फर्द, एज़ अ एडमिनिस्ट्रेटर कायम अली शाह साहब खे एॾो सुठो एडमिनिस्ट्रेटर नथो थिए, ऐं न को वरी ॾियण जे मूड में आहिनि। मिसाल तौरु 5 सालनि खां पोइ पाकिस्तान पीपल्स पार्टी वरी साईं कायम अली शाह खे आंदो आहे, इन जो मतिलबु त को सिंधी क़ौम जे मैंडेट खे जेको आहे हू, ऐं उहा हाणे ॻाल्हि कराची ताईं कान रही आहे, हाणे ॻाल्हि उहा जेका आहे सो तमामु हेठि ताईं लही चुकी आहे, हैदराबाद आहे। सभु हुन में जवाब त पाकिस्तान पीपल्स पार्टी वटि इहो आहे न त मोहतरमा बेनज़ीर भुट्टो शहीद जे दौर में बि कॾहिं बि एतिरियूं सीटूं सिंध मां पीपल्स पार्टी हासिलु न कयूं, जेके 5 सालनि जो जेको दौरु गुज़ारियो साईं कायम अली शाह जी वॾी वज़ारत वारो, उन खां पोइ जेके रिज़ल्ट आयूं हाणे 2013 जे इलेक्शन में, उन में सीटूं माज़ी जे भेट में सभ खां वधीक खयूं आहिनि। इहो प्रेसिडेंट आसिफ अली ज़रदारी बिल्कुलु उन में कॾहिं कॾहिं ऑन द फेस फिगर जेका आहे साॻी लॻंदी आहे, पर उनजी जेकर तव्हां डेप्थ में वेंदो फैक्ट जे, त उनजी कॉम्प्लेक्सिटी में तव्हांखे पाण ई ख़बर पइजी त उनजो ईअं न आहे। मिसाल तौरु आउं तव्हांखे हिकिड़ी एविडेंस ॾियण जी हिकिड़ी कोशिशि कयां थो, तव्हां मुंहिंजी मदद कजो या असीं पाण में वेही माण्हुनि ताईं इहा ॻाल्हि पहुचायूं। हिकिड़ो उहो ज़मानो हो ज़ुल्फ़कार अली भुट्टो साहिब वारो, जियाला कल्चर हो, माण्हू माना निकिरंदा, MRD मूवमेंट हली, माण्हू जेलनि में विया, लखे माण्हू जेलनि में विया। सिंधी फ्यूडल जेको आहे बाक़ाइदे बिल्कुलु जियालनि सां गॾु बीठो, जंहिंजी जेका आहे असां MRD में जेका क़यादत ग़ुलाम मुस्तफ़ा ख़ान जतोई कई, सिंधी फ्यूडल पहिरियों दफ़ो जेलनि में वियो। हिस्ट्री में 1843 जे चार्ल्स नेपियर खां पोइ जेको भाड़ियो सिंधी वॾेरो आहे उहो मुड़ुस माण्हू थी सिंधी माण्हुनि सां गॾु बीठो। वरी बेनज़ीर भुट्टो साहिबु आई, पंहिंजे चाचर ॿाचर अंकल्स मां जान छॾाई,
उन वक़्तु हूंदा हुआ त पीपल्स पार्टी खे गॾु खे विहारींदी, उहो बि खटे वेंदो, ईअं वाक़ई फैक्ट बि हो। पीसा पघारे खे जेको आहे सो परवेज़ अली शाह हारायो 50,000 जी लीड ते, गुलाम मुस्तफ़ा ख़ान जतोई साहिब खे रहमतुल्लाह भेण हारायो, ऐं हिकिड़ी माना नई इलीट क़ाइमु थी जंहिंमें खुर्शीद शाह साहिब जंहिंखे चवनि था त को इलेक्ट्रिसिटी में किथे नंढी क्लर्कल जॉब कंदो हो, या मंदूर वसाण साहिब हिकिड़ो नंढिड़ो हिकिड़ो स्टूडेंट लीडर हो, त ख़ुदि हिननि वॾा वॾा लीडर पैदा कया, हिकिड़ा आम वर्कर क्लास मिडिल क्लास मां उहे वरी पाण वॾेरा थी विया। वरी उहो ज़मानो आयो जेको 88 खां पोइ 93 97 मुर्तज़ा भुट्टो जी शहादत थी, पार्टी खे वॾो डैमेज थियो, स्प्लिट अची वियो, माण्हू कंफ्यूज़ थी विया त मुर्तज़ा भुट्टो है या हे त पार्टी खे धकु लॻो। वरी हुन में हिनखे कंटिन्यू रखंदासीं, टाइम थियो ब्रेक जो। नाज़रीन हलूं था ब्रेक ते, असां सां गॾु रहिजो। नाज़रीन प्रोग्राम में ॿीहर भलीकार। हा कई साहब तव्हां ॻाल्हि पे कई त उहो बि दौर हो जॾहिं नालो विकामबो हो ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जो, मोहतरमा बेनज़ीर भुट्टो शहीद जो, या पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो। तव्हां सम्झो त हाणे सूरत ज़रदारी साहब जो जेको पैराडाइम आहे पॉलिटिक्स करण जो, उहो भुट्टोज़ खां मुख़्तलिफ़ आहे। ज़रदारी साहब पंहिंजा 5 साल कढी वियो, तमामु ख़ूबसूरत 5 साल कढी वियो, रोज़ाना ॿकर कुराए ऐवान सदर में वरी 5 साल पार करे वियो। ऐं ज़रदारी साहब महिलाती साहब पॉलिटिक्स जो तमामु वॾो माहिर चई सघिजे थो। ज़रदारी साहब जेके बि इहे डालाग बालाग हेॾो होॾो जेके बि सभु कुझु करण वारा, ज़रदारी साहब भुट्टोज़ वांगुरु कैरिज़मा न आहे। ज़रदारी साहब इहो बि वॾो कमाल कयो जेके हीअं जेके सिंध में खटराई मिसाल तौरु, सिंध में ज़रदारी साहब कल्टिवेट कई बरादरी सिस्टम खे, पंचायती सिस्टम खे, बरादरी सिस्टम खे। हुते महर मज़बूत आहिनि त महरनि खे खणी अचिबो, ईअं न हो त हिते मुंहिंजा 20,000 पीपल्स पार्टी जा वोट आहिनि, हिकिड़ो माकूल ज़मीदार मूंखे वॾेरो खपे थो पियो, बाक़ी मां 20,000 ॾेई पंहिंजे हमराह खे खटराए वेंदुसि। हिन में ज़रदारी साहब पूरो रिलायंस कयो, जेके वॾियूं वॾियूं जेके माना हिकिड़ा ईअं माना ईअं शिराज़ी टाइप माण्हू आहे या महर टाइप माण्हू आहे। सिंध जे अंदरि बरादरी तमामु ख़तरनाक लेवल ते 1948 खां पाकिस्तान ठहण खां पोइ ज़रदारी साहब जे ज़माने में सिंध में हींअर उहा यूनाइटेड सिंध न आहे जंहिंमें GM सैयद सिंधी क़ौम परस्ती जी ॻाल्हि कंदो, जंहिंमें हैदरबर्ग जतोई वारा सिंधी क़ौम परस्ती जी ॻाल्हि कंदा, हिकिड़ो वॾो हिकिड़ो पूरो जेका उहा सिंधी क़ौम परस्ती हुई जंहिं शेख मुजीब सां गॾु पाण खे अलायंस में बि रखियो। हींअर सिंधी क़ौम परस्ती जेका आहे उहा तालिबान फ्रेंडली थी वई आहे। हींअर सिंध क़ौम परस्ती खे को बि अहिड़ो सरोकार न आहे त छा पियो थिए छा न पियो थिए, हाणे बिल्कुलु जेके आहिनि उहो ई राग ॻाइनि था पिया। उनजो धचको लॻो आहे सिंध खे। सिंध जी जेका क़ौमी जेका अमालगमेशन जेका शेख हयास चवंदो त मूं ॿीहर सिंधी ॻोही है या मिटी ॻोही है, उहा मिटी ॻोही जेका आहे हाणे वरी जेका आहे ढोर थी वई आहे। उन में ज़रदारी साहब उनखे तबाह कयो आहे। उनजी जेका तव्हां नथा सम्झो इन जो बुनियादु जनरल मुशर्रफ रखियो जेको लोकल गवर्नमेंट जो निज़ाम ॾेई वॾेरनि खे ज़िला विराए ॾिना, केतिरा ई ज़िला उन्हनि खे 2 हिसनि में विरायो, जीअं लाड़काणो कंबर शेदात कोट उतां निकितो, जेकोबाबाद वारो कंदकोट ऐं कश्मोर वारो हेॾां दादूमा जामशोरो, त इहो जनरल मुशर्रफ ने बुनियादु कोन रखी हुयो। तव्हां सम्झो था त ज़रदारी अची हिन शइ खे स्टार्ट कयो आहे। ॾिसो इन ते आर्ग्यूमेंट थी सघे थो। हिकिड़ो त पाण तइ कयोसीं हीअ जेका इलेक्शन खटिया आया आहिनि काइम अली शाह वारा, उहा पंचायती बुनियाद ते खटिया आहिनि। बाज़ारि ॾिसण में इहा थी अचे पई त पीपल्स पार्टी खटे, अगरि पीपल्स पार्टी खटणो त पंजाब में छो न खटे। पंजाब में जॾहिं सलमान तासीर खे हुननि बिट्रे कयो त पंजाब जो जेको लिबरल कंफ्यूज, तव्हांखे ख़बर आहे त PTI में घणो उहो माण्हू वियो आहे जेको थोरो घणो पीपल्स पार्टी जो वोटर हो। नवाज़ शरीफ़ जो वोटर कोन टुटो आहे। हिकिड़ा मॉडर्न जेके माण्हू आहे पंजाब जा जेके बाज़ारि सेकुलर लॻंदा, लिबरल लॻंदा, उहे PTI में हलिया विया, छाकाणि उहे अॼु पंहिंजी जींस पैंट पाए घुमनि था पिया, पर उनखे PTI वधीक जेका आहे सा कई। त ज़रदारी साहब जेको आहे ख़ुदि उहो अहिंसा वारो सेकुलर जेको फैब्रिक हो पीपल्स पार्टी, उन खां पाण खे कढी भई तासीर खे त हुन क़ौमी असैम्बली में फाता बि कोन पढ़ाए सघियो न। सलमान तासीर ज़रदारी साहब ऐवान सदर में सुम्ही पियो जीअं हाणे ममनून अची सुम्ही पवंदो, पर जीअं ज़रदारी साहब पार्टी जो वॾो त जेकर ऐवान सदर बि वॾो लॻंदो। असां इन करे त कंक्लूड कयोसीं त पीपल्स पार्टी पंचायती बुनियादनि ते खटे। हाणे तव्हांजो सुवाल इहो आहे त छा हुनखे मुशर्रफ साहब तबाह कयो आहे न कयो पंहिंजे। ॾिसो उहो सिस्टम आयो, उन सिस्टम में बिल्कुलु जेका आहे जान हुई, त उहा हिकिड़ा अंदरि लोकल जेके आहे वॉर लॉर्ड्स या माना हिकिड़ा लॉर्ड्स पैदा। पर चार्ल्स नेपियर 1854 में असां सर जॉन जेकब मरी वियो।
इन वक़्त में ऑफिशियली स्ट्रक्चर्ड सिंध जे अंदरि वॾेराशाही जी बुनियाद विधी। हिकिड़ा उहे जेके मीरनि सां जेका अलीट हुई, जेके वाइखो करे कढराए हुन सां अरे नाऊबल वग़ैरह एक्सपोज़ कयो, उन मां अधु माण्हू वापसि हलिया, ख़ुदि मीरनि मां अधु माण्हू वापसि हलिया विया। खैरपुर जे मीरनि जेको आहे सो हथियार फिटा कया, अॻु में ई हथियार फिटा कया। त उहा हिकिड़ी इलीट फॉर्मेट थींदी आहे। सिंध जे अंदरि वॾे वॾे जेका फ्यूडल फॉर्मेशन थी, उनजा 50 सुठा उहो सखर बैराज जे करे ॾिठी। सखर बैराज खां अॻु में ज़मीनूं जेके आहिनि ज़रखेज़ जूं कोन हुयूं। 50 लख एकड़ कमांड एरिया में इरीगेशन उन में हिकिड़ी जेका आहे त अॻे ई फ्यूडल स्ट्रक्चर हुयो जेको आहे भई फ्यूडलिज़म आहे छा? फ्यूडलिज़म आहे तरीक़ा आहे पैदावार जो हिकिड़ो तरीक़ो, त बाबा हिकिड़ो वॾेरो हूंदो, पोइ हिकिड़ो तहसीलदार हूंदो, पोइ पटवारी हूंदो, पोइ हुते थाणेदार हूंदो, पोइ हिकिड़ा माण्हू कमु कंदा, ज़मीनदार। वॾे अंग्रेज़ चयो बाबा ॻाल्हि ॿुधो, सिंध मां मूंखे बग़ावत न मिलणु घुरिजे। हे फलाणो चांडगा वारो इलाइक़ो जेको आहे चांडनि जे सरदारनि खे थो ॾियां बाबा, हीअ बाबा महर तव्हांजे सरदारनि खे थो ॾियां, हीअ ताईं तुंहिंजा राय बहादुर खण तूं खण, हीअ फलाणा सर ख़िताब बि खण तूं बि खण, 20,000 ज़मीन वटि, एॾा मूंखे बग़ावत मिली, घटि अचणु घुरिजे। त ईअं फ्यूडलिज़म पंहिंजो पनपजंदो वियो। ख़ुदि ज़ुल्फ़िकार अली भुट्टो सिंध जे अवामी लीडर खां अलावा हिकिड़ो वॾेरनि जो लीडर बि हो। ख़ुदि बेनज़ीर भुट्टो अवामी लीडरनि खां अलावा हिकिड़ी वॾेरनि जी लीडर बि हुई। जॾहिं त ज़रदारी साहिबु वॾेरनि लीडर त उहो ई साॻियो ई आहे जेको ज़ुल्फ़िकार अली भुट्टो हो, या जीअं बेनज़ीर भुट्टो हुई, पर ज़रदारी साहिबु अवामी लीडर न आहे जेको अॻे माना इन प्लस जेको अवामी टच हूंदो उहो तमामु तेज़ी सां निकिरी चुको आहे। हाणे निज वॾेरको आहे। इन में अगरि जे को बि नवाज़ शरीफ़ मिसाल तौरु पीपल्स पार्टी ते ऑनस्लॉट करे, भई हिकिड़ो ऑनस्लॉट कयो जहाल कोन टोड़े सघियो पार्टीअ खे, हिकिड़ो ऑनस्लॉट कयो असां वारे मुशरफ कोन टोड़े सघियो पार्टी खे, चङा पार्टी अवाम जे अंदरि सिंधी उहो ॾिसो न 27 डिसंबर वारो माण्हू पूरी चैनियन में सिंध सॼी अनारकी थी वई न। हाणे अगरि ऑनस्लॉट कयो वियो जंहिंजा मां तरीक़ा ॾिसो वेठा, अॼु MQM सां विढ़ियो आहे नवाज़ शरीफ़ साहिबु, उन जेन्यूनिटी आहे पंहिंजी जाइ ते, पर को बि सुबुह ईअं कोन विया नवाज़ शरीफ़ वटि जीअं हिते कराचीअ में सभई अची वेठा। न हे पख्तूनस्तान जहिड़ी KPK खां बि ख़तरनाक सूरत हाल आहे छा कराची, पर छा नवाज़ शरीफ़ वञी सघे थो पेशावर में ऐं उते ज़रूरत ई कोन थो करे। न, नवाज़ शरीफ़ साहिबु सिंध जे अंदरि घुरणु थो चाहे। इहो फैक्ट आहे कराची हालत ॾाढी ख़राबु आहे। इहो फैक्ट आहे त MQM बिल्कुलु जेका असां निकिरंदी पई वञे। इहो फैक्ट आहे त ख़ुदि पीपल्स पार्टी मिलिटेंट विंग ते रखे पई अमन लियारी पसंदि जो हिसाबु किताबु। पर नवाज़ शरीफ़ साहिबु बि पंजाब खां अलावा अगरि पहिरियों ॿाहिरि किथे निकिरणु थो चाहे उहो सिंध आहे। माना इहो सिंध में वॾेरा मिलंदा न अच्छा वरी पाण हलियासीं पीपल्स पार्टी ॾांहुं। असुल कराची ते जेकॾहिं वरी पुछणु चाहियां तव्हांखां त कराची असां ॾिठो 80 वारो ॾहाको 90 वारो ॾहाको जंहिंमें सिंधियुनि सां बि जहिड़ो थिए थो, पख्तूननि सां बि थिए थो, पंजाबियुनि सां बि थिए थो, ऐं उन खां पोइ असांखे लॻे ईअं थो त हिकिड़ी पार्टी MQM जेका आहे उहा कराची जी जंहिंजो कब्ज़ो आहे जेको चाहे थी कराची में छा करे थी। हिन वक़्तु चयो पियो वञे त हीअ जेका बदमनी वधी आहे, जेके जहिड़ा थियनि पिया, टारगेट किलिंग थिए पई या बताखोरी वग़ैरह जो इशू आहे, उहा कराची ते कब्ज़े जी जंग। MQM जा वाक़ई जेको MQM जो कब्ज़ो हो कराची ते या जेको असर रसूख़ हो, उहा तव्हांखे नज़र अचे थो त जेके ॿिया धड़ा आया आहिनि, जीअं तव्हां पीपल्स कमेटी जी बार बार ॻाल्हि करियो पिया, त उहा जॾहिं ज़ुल्फ़िकार अली मिर्ज़ा साहिबु जीअं हुनखे लॉन्च कयो, ANP आहे या इवन तालिबान आहिनि, उहे को वॾो ख़तरो बणिजी विया आहिनि कराची में MQM लाइ। ॾिसो हिकिड़ो त जनरल मुशरफ ज़माने में ॾाढो एक्सपेंड करे वई MQM, तमामु घणो एक्सपेंड करे वई, न सिर्फ़ु इन हवाले सां पर हुनजो जेको सिस्टम ठहियो जितां नाज़िम सिस्टम चओ था, उन में त बिल्कुलु हू जेको आहे सो ऐं कराची खे मैनेज कयो वेंदो वफ़ाक़ जी तरफ़ो, छाकाणि त जेको आहे लोकल बॉडी सिस्टम वफ़ाक़ वटि हो ऐं उहो NRB जेको आहे सो उनखे जेको आहे सो मैनेज कंदो ऐं उनखे पूरो कॉन्स्टिट्यूशनली 70th अमेंडमेंट तहत उनजा जेके बि कराची जा जेके एडमिनिस्ट्रेटिव रवैया या इंडिपेंडेंट हो या उन 2 IG हूंदा, हिकिड़ो सिंध लाइ IG हूंदो, हिकिड़ो कराची लाइ IG हूंदो, अहिड़ियुनि घणी शयुनि में जेको ऐं ॿियो अरबाब रहीम साहिब जहिड़ो मिनिस्टर हुजे त साॻियो ई सिस्टम प्रोटोकॉल ई खणी आयो स्टेटस को में असां रुकाए मलेशिया सां कोन टोड़े सघियो ऐं कोन टोड़े सघिया ऐं जेको बि कंहिं फितरी अमल हो MQM सां ठहिणो बि आहे। त हाणे ॻाल्हि इहा आहे त उहा MQM हींअर पोइ ते हटी आहे।
जनरल जेको ज़ुल्फ़कार मिर्ज़ा साहब कयो पियो उन में ज़ुल्फ़कार मिर्ज़ा साहब खे आसिफ़ ज़रदारी जी आशीर्वाद कान हुई। उहो मिर्ज़ा साहब बि ॿुधाए सघे थो त हुनखे कंहिंजी आशीर्वाद हुई। लियारी अमन कमेटी में चवनि था कंहिं ज़माने ताईं एजेंसीज़ जो बि हथु रहियो आहे त बलोच जेके सेपरेटिस्ट आहे उहे लियारी ताईं एंटर न थी सघनि, तंहिंजे करे हुननि खे जेको आहे हाणे उनखां पोइ वरी उहा पीपल्स पार्टी सां वरी ठही विया आहिनि। हाणे हुननि ते वरी जेको आहे पीपल्स पार्टी जो थी वियो आहे। कच्छ जेके आहिनि से इंडिजिनस सिंधी आहिनि, उहे थर खां परे पासे वञनि थो कच्छ ऐं कच्छ सिंध छा हाणे उन सां बि हिकिड़ी जेका आहे सा हुननि जी जेका आहे ईअं घणी शयूं थींदियूं ईअं हिन में जेके कुझु लियारी जे अंदरि 50 ॿिया लियारी जा 50 कड़ा निकिरनि जीअं ब्लैक होल ठहंदो आहे न, तंहिंमें हाणे उहो जेको कराची जेको आहे ॿियो वरी ख़ुदि लोकल बॉडीज़ एक्ट अची वियो। लोकल बॉडीज़ एक्ट जेको हिकिड़ो वॾो सहारो हो MQM जो, त हू उनखे जेको आहे सो कराची खे उन में तव्हां 5 ज़िला करे छॾिया। उन में जेको आहे सो तव्हीं हिकिड़ो सिंध 140A जे आर्टिकल ते थो सिंध जो सब्जेक्ट आहे, उन में तव्हां हुनखे डिवॉल्व कोन कया उहे जेके प्रोविंशियल सब्जेक्ट आहे, बल्कि ॿई पीपल्स पार्टी खां वठी असां वारी PMLN इन ॻाल्हि ते क्लियर आहिनि त असीं पहिरियां डिवॉल्यूशन जेका आहे उहा वफ़ाक़ खां सुबनि ताईं कंदासीं, अरिड़हीं अमेंडमेंट। पर हुननि जी ख़्यालु आहे त लोकल बॉडीज़ खे वधीक जेको आहे सो डिवॉल्व कोन्हे। ॾिसो हिकिड़ा सिंधी माण्हुनि खे हरू जेको आहे सो हिकिड़ा कॉलमिस्ट वेही आइन जा वॾा हिकिड़ा जेके एक्सपर्ट थी ऐं अलाए कहिड़ियूं कहिड़ियूं ख़बरूं ॿुधाइनि था, मां ॾाढो परेशान थींदो आहियां ऐं मां दोस्तनि जी ॾाढी इज़त कंदो आहियां त उन्हनि खे चैलेंज न कयो वञे। का ॻाल्हि कान्हे का, सब्सिडियरिटी में एजुकेशन ॾेई छॾियो लोकल बॉडीज़ खे, का बुरी ॻाल्हि कान्हे का, तव्हां हुनखे हेल्थ ॾेई छॾियो लोकल बॉडीज़, इनखे चइबो डॉक्ट्रिन ऑफ सब्सिडियरिटी। सो डॉक्ट्रिन ऑफ सब्सिडियरिटी जेका आहे तमामु एडवांस थ्योरी आहे जंहिंजे तहत इहे यूरोप जे अंदरि शोभा जेके आहिनि लोकल बॉडीज़ खे ॾिना विया आहिनि। कम्युनिटी पुलिस जो जेको मुतालबो आहे, ॾिसो जीअं माना मिसाल तौरु जेका जेका मेट्रो ट्रेन आहे लंडन वारी, इहा सेंट्रल लंडन जो मेयर हलाईंदो आहे। उहा छाकाणि ट्रेन त हर कंहिं हंधि गुज़रंदी आहे, पर अहिड़ा केतिरा ई स्कूल आहिनि, केतिरा ई इलाइक़ा आहिनि जेके लंडन शहर जे अंदरि जेके हाणे ख़ुदि मुशर्रफ वारो जेको आर्ग्यूमेंट इहो आहे, छा मुशर्रफ वारो डिवॉल्यूशन चाहे डॉक्टर सब्सिडियरी न, मुशर्रफ ख़ुदि हिकिड़ो वञी ठाहिण जी कोशिशि कई आहे। हुन लियारी जा हक़ खसे छॾिया, हुन मलीर जा हक़ खसे छॾिया, हुन रूरल कराची जा हक़ खसे छॾिया, हुन सभिनी जा हक़ ॾेई छॾिया हुनखे नाज़िम खे। उहो ख़ुदि हिकिड़ो वञ जो जेको डिक्टेटर थी वेही रहियो। इंडिपेंडेंटली लियारी में कहिड़ा प्रोजेक्ट्स उहो लियारी जो माण्हू तइ कंदो न। हिकिड़ा दरसानो छण जी हिकिड़ी यूनियन हुई, हुन खां हिकिड़ा रेवेन्यू डिपार्टमेंट उन जा जेका हक़ खसे छॾियनि, त ख़ुदि मुशर्रफ वारो जेको आहे इहो जेको कराची जे कॉन्टेक्स्ट में इहो डिवॉल्यूशन डॉक्ट्रिन ऑफ सब्सिडियरी सां मिले ई कोन थो। भई अगरि सिहत ॾियणी बि आहे त सिहत पोइ मुहारे उबावड़े यूनियन काउंसिल खे बि ॾियो न। अगरि एजुकेशन ॾियणी आहे त एजुकेशन मुहारे जेको आहे सो मीरपुर माथेले जे जेको आहे सो यूनियन काउंसिल खे बि त ॾियो न। जेके सब्जेक्ट्स प्रोविंशियल तव्हीं कराचीअ जी मेयर खे या उनजे हेठि यूनियन काउंसिल्स खे ॾियण था चाहियो पिया, मूंखे को इतराज़ न आहे। 50 सब्जेक्ट सिंध सूबे जा यूनियन काउंसिल खे ॾेई छॾियो, को प्रॉब्लम न आहे, पर उहे साॻा ई 50 सब्जेक्ट जेके सिंध जा यूनियन काउंसिल जी कराची जा उहे सभिनी खे ॾियो न। ठीकु आहे न, त इन ते तो का राय न। पर छा सिंध ईअं आहे जीअं ॿिया सूबा आहिनि? सिंध जेको आहे वाहिद सूबो आहे जंहिंमें अर्बन रूरल कॉन्फ्लिक्ट जेको आहे उहो इथनिक डायमेंशन ते आहे। पंजाब जे अंदरि इथनिक डायमेंशन ते अर्बन ऐं रूरल कॉन्फ्लिक्ट न आहे, जंहिंजे करे ज़ुल्फ़कार अली भुट्टे कोशिशि कई ऐं कयो त सिंध जे अंदरि कोटा सिस्टम रूरल ऐं अर्बन रहंदो, छाकाणि त पाकिस्तान जो वाहिद सूबो आहे जंहिंमें इथनिक कॉन्फ्लिक्ट आहे। ठीकु आहे न, त हुन प्रोटेक्ट बि करणु चाहियो डॉक्ट्रिन ऑफ सब्सिडियरिटी जे तहत, डॉक्ट्रिन ऑफ सब्सिडियरिटी जे तहत प्रोटेक्ट बि करणु चाहियो रूरल माण्हूअ खे, त उन जा माना हिकिड़ा एडवांस 100% लिटरेट माण्हू, सुठनि राष्ट्र इंफ्रास्ट्रक्चर में माण्हू पसमानदा। पोइ ठीकु आहे, जावेद काज़ी ने वधीक फ़ाइदो वरितो, पढ़ियो कैडेट कॉलेज पिटारो में, हिकिड़े अहिड़े बेस्ट कॉलेज में जंहिंमें कराची जा बेस्ट कॉलेज थींदा आहिनि, पर वरितई मेरहान यूनिवर्सिटी में जेको आहे सो दाख़िला सिंध रूरल ते, दैट इज़ द अब्यूज़ ऑफ वॉट एवर इट इज़ कॉल्ड इट। बट इन जे करे तव्हां लार्जर प्रिंसिपल खे त कोन तोड़ींदो न। तंहिंजे करे असीं चऊं था पिया त तव्हीं डिवॉल्व कयो, तव्हीं लोकल बॉडीज़ खे प्रोविंशियल राइट्स सब्जेक्ट्स डिवॉल्व, ऐं आउं तमामु वॾी ॻाल्हि पियो कयां उन्हनि दोस्तनि जे साम्हूं जेके दोस्त खामखा डॉक्ट्रिन ऑफ सब्सिडियरिटी खे चैलेंज करे वेही रहिया आहिनि। न, वरी बुनियादी सवाल वरी ब्रेक ते पाण खे हलणो आहे। कराची ते जेको कब्ज़ो आहे उहो ज़ाहिर आहे MQM जो, जीअं तव्हां सॼी ॻाल्हि कई मुशर्रफ जे दौर वारी बि ऐं हुन खां अॻु जी बि, त MQM त क़ाबिज़ हुई,
अच्छे कार्य जी मालिक हुई, पर हाणे जेके ही ॿियूं धुरियूं अची वियूं आहिनि इहे MQM लाइ ख़तरो बणियूं आहिनि बिल्कुलु ऐं MQM ई आहे जेका हिन सॼी बदअमनी जी ज़िम्मेदार आहे। ईअं न आहे, ईअं न आहे। ॾिसो न MQM कीअं ठाही, MQM जमा इस्लामी में साईं गौस अली शाह खां पुछोसि न कीअं ठही हीअ MQM। भई जमा इस्लामी तमामु घणो स्ट्रीट पावर रखंदी, ज़ियाउल ख़ुदि मज़हबी हूंदे बि जमा इस्लामी खे स्क्वीज़ करण बि चाहिं, हुनजे पावर खे घटाइण बि चाहिं, चयो थो वञे त MQM ठही। MQM सभु हर दौर में मार्शल लॉ में रही आहे, सॼी उमिरि फ़ौजियुनि जी जेके बि अमृतूं रहियूं आहिनि उनखे ठाहियो ई कंहिं, पोइ तव्हां उहो सुवालु खणी ईंदो। ॾिसो न मसइलो पाकिस्तान जो अमृतूं आहिनि, पाकिस्तान जी 65 साल तारीख़ जी जेका वॾी ट्रेजेडी आहे उहा अमृतूं आहिनि। जमाल नासिर जहिड़ो वॾो अज़ीम माण्हू, मुस्लिम दुनिया जो तमामु वॾो अज़ीम माण्हू आमिर हो, हुन इदारा कोन ठाहिया। अॼु मिस्र किथे बीठो आहे? हेॾो वॾो लीडर जंहिं क़ौम खे मिले, जमाल अब्दुल नसर जहिड़ो माण्हू, जंहिं माना मुस्लिम दुनिया में हिन माण्हू त कमाल करे छॾियो न। पर उन माण्हू जो तसादुम हो पंहिंजी बाय नेचर बीइंग अ डिक्टेटर, वी वॉज अगेंस्ट इंस्टीट्यूशंस। मुशर्रफ, ज़ियाउल हक़, अयूब, जनरल यहिया, दे वर अगेंस्ट इंस्टीट्यूशन मेकिंग। नाज़रीन प्रोग्राम में ॿीहर भलीकार जावेद कैस साहब, पहिरीं शइ जेका तव्हां चई त MQM मुहाजिर लफ़्ज़ खां सवाइ सर्वाइव नथी करे सघे। हाणे उहो मुहाजिर क़ौमियत आहे कोन्हे इहो त हिकिड़ो अलॻि हिकिड़ो बहस आहे, पर असां ॾिठो त मुहाजिर क़ौमी मूवमेंट जे नाले सां MQM जो बुनियादु पवे थो, पर पोइ अॻिते हली हू चवनि था त असां सभिनी क़ौमियतुनि खे गॾु खणी हलणु चाहियूं था, सभिनी जे हक़नि जी इज़त कंदासूं, मुहाजिर लफ़्ज़ ख़तमु करे मुतहिदा क़ौमी मूवमेंट कयो वियो। पर कल्ह जेको अल्ताफ़ हुसैन जो बयानु आयो आहे उन में हुन चयो आहे त मुहाजिरनि जी नस्ल कशी कई पई वञे ऐं 92 जहिड़ो ऑपरेशन ॿीहर थियो आहे ऐं तव्हां बि चयो त हुन खां सवाइ उन्हनि जो सर्वाइवल कोन्हे। छा MQM वरी पंहिंजी असुलु जेका शिकिल आहे उन खां मोट खाधी आहे? उनजो हीअं सर्वाइवल थी वियो आहे। उन करे ॾिसो त मिसाल तौरु हिकिड़ो त हुननि जेको हीअं सिंध सूबे खे वरी टोड़ण जी ॻाल्हि कई आहे, उहो वरी हिकिड़े उनखे मुहाजिर फ़लसफ़े खे होल्ड करण जे बराबरि आहे। छाकाणि त जेका वरी बलदियाती इलेक्शन थिए पई या हीअं हर महीने तव्हां इलेक्शन कंदा कराइनि त MQM उन खां एतिरी ख़ुशि कान्हे का। उन में उनजो PTI BTI वग़ैरह आहे, जमा इस्लामी आहे, ॿिया कराची में जेकॾहिं हीअ लोकल बॉडीज़ रहियूं त पोइ उन में लियारी जा पंहिंजा इंडिपेंडेंट इंट्रस्ट निकिरंदा, मली जा पंहिंजा इंट्रस्ट निकिरंदा, सेंट्रल ऐं जेका वेस्ट या ईस्ट कराची आहे उन में MQM वग़ैरह हूंदी या कुझु पख्तून इलाइक़नि में हिकिड़ी उहा निकिरणी आहे त कराची जेका आहे लार्जली हिकिड़ी तमामु डाइवर्सिफिटी मिली उन में उनजो उहो त उन में उहो खणी आया आहिनि। ख़ुदि जेको आहे सो एज़ अ स्पिरिट जेको आहे सो हींअर हुनजो को एॾो ख़ासि इंट्रस्ट न आहे सवाइ पंहिंजी पावर होल्ड करण जे। पोइ हुनजा केतिरा बि तरीक़ा थी सघनि था हुनखे होल्ड करणु चाहिनि था पिया, त हू हिकु दफ़ो वरी खणी आया। पर ॻाल्हि इन खां वधीक अहम इहा आहे त असीं सिंधी माण्हू जंहिंमें बलोच 200 साल पुराणा अची विया, जेके सिंधी थी विया, ॿिया समाट थी विया, सिंध सॼी जी सॼी जेका आहे तव्हां अगरि 500 सालनि जी तारीख़ में हलिया वञो, 600 तारीख़ अॻे हिंदुनि जो इलाइक़ो समा कहिड़ा हिंदू आहे न, इहे जेके सुमरा तव्हां चओ था सिंध जा बादशाह इहे हिंदू आहे न, इहे राजपूत जेके हुआ अॼु बि उते सुमरनि जूं कास्टूं थियनि थियूं, ठाकुर राजपूतनि में थियनि थियूं, इहे सभु कास्टूं आहिनि। ऐं जेको आहे सो अची जेको मुस्लमानी दौरु आयो आहे उहो जेको माना आउं थोरो ग़लतीअ जे एरर कंदे किथे जेको वञी मोहताज तरीक़े सां पहुचणु थो चाहियां, उहो कलोड़ा अमीर पोइ वक़्ती हिसाब किताब या थोरो पोइ हिते अॻे त दिल्ली ते रहिया न 1552 खां मिर्ज़ा जानी मुस्लमानो त केरु मिर्ज़ा जानी धारियो हो न, हे मथां आया आहिनि कंधार खां मथां हेठि लथा आहे सॼा जेके हुआसीं, उन खां अकबर वरितो। सिंध थ्रो आउट जेका आहे उहा का इंडिजिनस एज सच जेके मुहाणा ऐं जेके उहे दरावियंस जेके आहे उहे केॾो का लॾे विया आहे न, दरावड़ मेघवाड़ कोली भील इहे तमामु घटि माइनॉरिटी में रहिजी विया, हीअं जा सभु घणा लॾे विया हलिया। त उन में असां सिंधियुनि खां पोइ ॿी जेका ईंदड़ सिंधी थियण वारी जेका सिंध जे अंदरि तेज़ीअ सां सिंधी थियण वारी सिंधी हिकिड़ो नेचुरल फितरी बाय लैंग्वेज जेको आहे सो सूबो थींदो। भई या त तव्हां सिंध खे टोड़ियो पिया, सही कार आहे ॾिसण में ॻाल्हि कॉन्स्टिट्यूशन तमामु केरु तव्हां कोन टोड़े सघंदो, इहो शूशो आहे उहो टोड़ी पोइ हिननि दोस्तनि वरी आख़िर में इहो बि आईन में आंदो त सूबे ठाहिण जो तरीक़ाकार तब्दील कयो।
बिल्कुलु आर्टिकल 239(4) जे अंदरि जेका आहे, जेका ज़ुल्फ़िकार अली भुट्टो खे इंट्रेंचमेंट, डॉक्ट्रिन ऑफ इंट्रेंचमेंट चइबो आहे, बिल्कुलु माना वर्चुअल नामुमकिन करे छॾियो सूबो ठाहिण। हिंदुस्तान में सूबा ठाहे सघजनि था पिया, पर हिंदुस्तान जो वफ़ाक़ जो ट्रस्ट त ॾिसो, 65 सालनि में हुननि डेमोक्रेसी ॾिनी आहे। तव्हां अञा 5 साल हिकिड़ो पहिरियों 5 सालनि खां पोइ प्रोसेस आहे त डेमोक्रेसी इज़ गोइंग टू गिव प्लेस टू अनदर इलेक्टोरेट गवर्नमेंट, इलेक्टेड गवर्नमेंट। त उन में जेको सिंधियुनि इंडिजिनस सिंधियुनि खां ख़ुदि इंडिजिनस बि हिकिड़ो लफ़्ज़ अहिड़ो आहे जेके अगरि ॾिठो वञे महान वारे हिसाब सां त असीं बि इंडिजिनस कोन्हे, पर हैविंग सेड दैट ही असीं जेके इंडिजिनस आहियूं उन खां पोइ ॿिया जेके इंडिजिनस, उन खां पोइ ॿिया जेके सिंध जा जेके ईंदड़ राइज़ कंदड़ जेके आहिनि उहे माण्हू जेके हिकिड़ा हिंदुस्तान खां आया आहिनि, जेके पंजाबी सेटलर आहिनि, पंजाबी सेटलर खां वधीक जेके आहिनि सिंधी, उहे सिंधी कल्चर वल्चर में इन्वॉल्व थी विया। तंहिंखां पोइ ही दोस्त आहिनि, ही दोस्त सिंधी शायदि अॻिते हली न ॻाल्हाईंदा, असांखे बि कोई एतिराज़ु कोन्हे को तव्हां भले उर्दू पिया ॻाल्हायो, तव्हां भले पिया पजामा पायो, तव्हांजे इन्हनि पूरे हक़नि वास्तनि खे असीं मञूं था पिया, अचो त सिंध खे गॾिजी वेही हिन पूरे भंवर मां कढूं। सिंध ते जेको वॾो ऑनस्लॉट थियण वारो आहे, बलूचिस्तान ते जेको वॾो ऑनस्लॉट थियण वारो आहे, जंहिंमें पंजाब ऐं KPK उन ऑनस्लॉट में फासी चुका आहिनि, उहे मज़हबी गैर रवादारी, जेके रिलीजियस इंटॉलरेंस चइजे, सराइकी बेल्ट साउथ में तमामु घणो तेज़ी सां फैलियो। त सिंध जा जेके आईंदा जा जेके टकराव आहिनि, बलूचिस्तान जेके आईंदा जा टकराव आहिनि, जंहिंमें KPK ऐं पंजाब ऐं साउथ पंजाब बिल्कुलु फासी चुको आहे, असांखे उनजी तयारी करणी आहे। उन में मुतहदा खे तमामु आउं पंहिंजो सम्झां थो पियो, मां सवाइ उनजे हिननि 3-4-5 शयुनि जे जेके एतिराज़ वारियूं ॻाल्हियूं आहिनि उहे निकिरी वञनि ऐं हिकिड़े सिंध जे मेन स्ट्रीम ते भई NFC में ॾिसो MQM जो सुठो किरदारु रहियो आहे, ऐं तव्हीं 18th अमेंडमेंट में ॾिसो MQM जो हिकिड़ो किरदारु रहियो आहे, ठीकु आहे न। तंहिंजे करे गिव द डेविल इज़ ड्यू, एतिरो बदज़न थी, एतिरो MQM जे ख़िलाफ़ थी या एतिरो मुतहदा जे ख़िलाफ़ थी, पूरी सिंध जे अंदरि दुकान में वेही तव्हां एॾियूं नफ़रतूं विझो खामखा, तव्हां स्पेस ॾियो। ज़रदारी साहिब खे बि हिस्टोरिकली मञो, हुन हिकिड़ी पंहिंजी कोशिशि कई, ज़रदारी साहिब जॾहिं मौक़ो ॾिठो त भला कोन था कर 2 डिवीजन बि थिए, तव्हां साम्हूं पीपल्स पार्टी इहो लोकल बॉडीज़ एक्ट बि आंदो आहे। चलो टाइम हाणे बिल्कुलु ख़तम पियो थिए, आख़िरी 2-3 मिंट आहिनि। जेका मूं ब्रेक ते वञण खां अॻु में बि ॻाल्हि कई त सिंधी किथे बीठा आहिनि, असांजी राजधानी ते कब्ज़े जी जंग पई हले, मुख़्तलिफ़ ग्रुप असां ॾिसूं पिया विढ़नि पिया, असुलु जेके सिंधी आहिनि जिन खे असां सिंधी ॻाल्हाईंदड़ चऊं था, उहे नज़र तव्हांखे अचनि था कराचीअ में, त पंहिंजे राजधानी खे बचाइण लाइ उन्हनि जो बि को किथे किरदारु नज़र ईंदो हुजे? ॾिसो उनखे हीअं वठो, उन फैक्ट बिल्कुलु वेरी फैक्ट, कंहिंजी दोस्ती कंहिंजी दुश्मनी परे। तव्हीं हलिया वञो 1970 में, किथे हो एॾो आम सिंधी डिस्कोर्स, कोन हो हुन डिस्कोर्स। तव्हीं हलिया वञो 80 ताईं, किथे हो एॾो डिस्कोर्स। MRD 83 तहरीक में किथे हुई कराची जी एॾी डिस्कोर्स जेका आहे रूरल सिंध जी डिस्कोर्स हुई, ऐं उनखां पोइ कराची में लियारी हो, ऑनबोर्ड या कराची में लियारी हो, पर कराची में लियारी को सिंधी मेन स्ट्रीम सां थोरी हूंदो हो न। MRD जी ॻाल्हि, MRD ज़ुल्फ़िकार अली भुट्टे खे बि ॾिनई, सभु कुझु कयईं, पर ईअं मेन स्ट्रीम सिंध जे कोन डेमोक्रेटिक पर्सपेक्टिव में उहो वेंदो हो सिंध सां गॾु, पर सिंधी नेशनलिस्ट एंगल में हाणे बीहे थो पियो। मलेर तव्हांजो ॾिसो किथे वञी बीठो आहे, हज़ारे माण्हू हुते जेके आहिनि कराची में, लखे माण्हू जेके आहिनि उन्हनि खे जॉब्स मिलिया आहिनि, लखे माण्हू जेके आहिनि उन्हनि खे जेके आहिनि। हींअर जेको हैदराबाद चयो वेंदो त कराची सिंधियुनि जो कैपिटल आहे, ईअं न आहे। हींअर कराची में न जेका बुनियादी ॻाल्हि काई साहिबु तव्हां कई न, त उते का बि सियासी धुर मिलिटेंट विंग खां सवाइ सर्वाइव ई नथी करे सघे। सिंधी ॻाल्हाईंदड़ लखे भले अची विया कराची में, उन्हनि जी का मिलिटेंट विंग तव्हांजी कराची में नज़र अचे थी? उनमें फैक्चुअल आहे। ॾिसो, पर ॻाल्हि इहा आहे, करे कान थी सघे या त थी हिकिड़ी पोज़ीशन, करे सघंदी कान करे सघंदी, या थी हिकिड़ी विजन वारी पोज़ीशन। जेकॾहिं हीउ ऑपरेशन हले थो पियो, जीअं इहे जेके नांग जे ॾंदनि मां ज़हर कढिजी थो वञे, ऐं हर कंहिं माना जेके मिलिटेंट विंग्स आहिनि, मूंखे हिकिड़ो तमामु सुठो कंहिं टॉक शो ते वेठो हुउसि, हिकिड़ी 2 पार्टियूं पीपल्स पार्टी जो माण्हू वेठो हुयो, MQM, उन जो यार असां बि रखियो वेठा आहियूं, तव्हां बि रखियो वेठा आहियो, तव्हीं बि 4 पंहिंजा माण्हू मारायो त असीं बि पंहिंजा 4 माण्हू मारण लाइ तयारु आहियूं। त जेको वॉलंटरल जेको आहे, हाणे मिसाल तौर कल्ह जेको इहो ऑपरेशन थियो, जंहिंमें पहिरियों दफ़ो सेक्टर इंचार्ज जेको आहे सो 20 सालनि जी तारीख़ में सेक्टर 15 सालनि तारीख़ ते सेक्टर इंचार्ज उनखे अरेस्ट कयो आहे। द मीन बिज़नेस दिस टाइम। तंहिंखां पोइ एस्टेब्लिशमेंट हुजे, पंजाब जे अंदरि जेको मेन स्ट्रीम थिंकिंग हुजे, उन में सभिनी में क्लियर आहे त कराची असांजी शहर आहे।
हे सिंधी शहर खे नथा सम्झनि, हुनखे कराची पाकिस्तानी शहर सम्झनि था पिया। ऐं कराची ख़ुदि पूरो मथे ताईं जेको आहे सप्लाई थो करे, एक्सपोर्ट इम्पोर्ट खे। तंहिंजे करे कराची खे अगरि पीसफुल न रखियोसीं त सॼो पूरो पाकिस्तान जेको आहे सो उन में हली वेंदो। तव्हां ऐं मुंहिंजो नंढड़ो हिकिड़ो डायमेंशन थी सघे, उन में ख़ुदि कराची जो आम माण्हू थो चए, आम माण्हू बग़ैर कंहिं क़ौम रंग ऐं नस्ल जे चए थो मूंखे अमन खपे। सही, चलो पीस वरी इन जी दुआ सां त कराची जो अमन मोटी अचे। प्रोग्राम में टाइम ख़तम थो थिए, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां आयो, असांखे टाइम तव्हां ॾिनो। नाज़रीन, कराची जे हवाले सां ॻाल्हि ॿोल तव्हांजे अॻियां असां रखी। अञा तमामु घणा रुख आहिनि कराची जी सूरताल जे हवाले सां बि, ऐं काई साहब जेको पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे हवाले सां ॻाल्हि कई। हिकिड़ो वॾो इशू कराची, छो त मुल्क जो माशी हब आहे, उते जेका बदमनी आहे, जेका उते टारगेट किलिंग थिए थी, जेका उते बताखोरी आहे, अगवा आहिनि, ऐं ॿिया जेके बि ॾोह थियनि था, उहे तमामु घणा हाईलाइट थियनि था। पर सिंध जा ॿिया जेके शहर आहिनि, ख़ासि करे उत्तर सिंध या हाणे त विचोली सिंध ताईं बि इहा बाहि अची पकड़ी आहे। लाड़ में बि असांखे नज़र अचे थी जेके अगवा भुंगल अगवा जा वाक़िया आहिनि, ॿियूं वारदातूं जेके आहिनि, दाड़ा फुरूं, उहे कराची जे हिन बदमनी में फ़िलहालु दॿिया पिया आहिनि। पर उहो उते बि सूरताल तमामु घणी ख़राबु आहे। असां उहा प्रोग्राम में टाइम छो त घटि हो, इन करे उन इशू ते न ॻाल्हाए सघियासीं। ॿिए कंहिं प्रोग्राम में ॿीहर इन इशू ते ख़ासि तौर ते असां फोकस कंदासूं। सुभाणे ताईं ॾींदो इजाज़त। अल्लाह वाही।